लखन सिया राम चंद्र की जय। लागे न उर उपदेश, जदपि कहेउ शिव बार बहु, बोले बिहसि महेश, हरि माया बलु जान। मानस महोत्सव में भाग लेवइया संत समाज, शक्ति के स्वरूपा माता बहन, छोटे छोटे बाल गोपाल, आदरणीय उद्घोषक महोदय जी, ग्राम नगरी के पावन भुइयां ला सजइया समस्त आयोजन समिति के भइया मन ला पावन राम जन्म, राम नवमी के पावन बेला में आप जम्मो झन ला हार्दिक शुभकामना। भगवान राम आप मन ला सदा सुखी रखे। आवव, हमन ला जो प्रसंग मिले हवे आपके बीच में चर्चा करे बर, वो प्रसंग में चर्चा करथन। भगवान शिव और सती के कथा हे। बताए गए हे कि मनखे ला गिरे के बाद में गिरे नहीं रहना चाहिए, उठ जाना चाहिए। स्वाभाविक हे, जीव गिर जथे, और जीव ला गिरे के बाद में गिर के ही ये नहीं सोचना चाहिए कि मैं गिरे रहूं का, उठ जाना चाहिए। और जब उठ जाबे ना, तब दोबारा गिरे के प्रयास नहीं करना चाहिए। आवव, हम आपके बीच में ऐसे कथा ला लेके जाथन। बहुत सुंदर कथा हे, भगवान शंकर और सती के कथा। का होथे, ये भजन के माध्यम में आपके बीच में रखना चाहबन। लखन श्री रामचंद्र की जय। आज ये सभा मा आके मानस के ये मोरे गंगा, छल छल बोहावै जी हाँ धार। पैया ला लागौं मैं तो रामे रमैया के, बैठे जिहाँ संत समाज। तुलसी के बिरवा बन के महकती हे घर अंगना में, तुलसी के बिरवा बन के महकती हे घर अंगना में, रामे कथा हावे सार। भाखा हे जन जन के गा, राखव एला जतन के, रामे भजन हावे सार। ये मोरे भैया, रामे भजन हावे सार। आज के कलयुग में मानव के मानसिकता तितर बितर होए बर जात हे। आज हर आदमी टेंशन के जीवन जियत हे। काबर जियत हे उसने? भगवान रामचंद्र जी सब ल सुख और समृद्धि दे परमात्मा आज के कलयुग में घलो भगवान के अवतार हे। सिर्फ हमर दृष्टि ल बदले बर लगत हे, सृष्टि ज्यों के त्यों हे। आओ चलन भगवान के वंदना करत प्रभु के पावन चरण कमल के कथा प्रसंग में आपके बीच में जावन। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। सिहावा मा सिंगी ऋषि अउ सबरी शिवरी नारायण। सबरी शिवरी नारायण भैया, सबरी शिवरी नारायण। राजिम के गा राजीव लोचन छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन हो मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो अम्बे मैया की जय। मानस के अगाध श्रद्धा और भक्ति के रसपान पियइया श्रोता समाज, नगरी के पावन भुइयां में बहुत अच्छा मानस महोत्सव सम्मेलन के आयोजन रखे गे हवे और हर साल भगवान के कथा ला रख के धर्म के बहुत अच्छा प्रचार प्रसार करथे, एकर बर धन्यवाद। और हमू मन ला बलइस, हमर वाणी ला पवित्र करे के मौका दिस, आयोजक समिति ला और आपके नगरी के पावन भुइयां के समस्त जीव ला हमर डहन ले कोटि कोटि सादर प्रणाम करत हन। आप जम्मो झन ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के मानस मंडली डहन ले घलो सादर नमन हे। कथा सुने बर जब बैठना, तो दू चीज ला छोड़ देना, एक मैं जानत हूँ, एक मैं जानत हूँ और दूसरा अहमता। मैं जानत हूँ कहना अहमता और ममता ओला कथे जे तन बैठे हे अउ मन के ठिकाना नहीं हे। तन बैठे हे जरूर, लेकिन मन के ठिकाना नहीं हे। और जब मन कथा में हे, तब तो जीवन अच्छा हे, लेकिन कथा सुन के मन ह नहीं हे ना, तो कथा सुने बर आहे, खुद कथा बन जथे वो। कथा सुने ल जाना, कथा कहना भी बड़ा विचित्रता हे। आप मन के यहाँ सब कथा होत होही, मोला प्रसंग ओसने मिले हे कथा के। मैं ज्यादा बेर आपके बीच में, मैं सीधा प्रसंग में जात हूँ। कथा होथे आपके यहाँ, पति पत्नी बैठे रथे, अब भगवान सत्यनारायण के कथा होए के बाद में सब कोई कूट के पाँव परथे, तब पूछथे माई पीला, कथा में ते बैठे रहे का? कथे त हव। कतिक जान ले बैठे रहे? कथे त कथा में मैं हर 4 घंटा ले बैठे रहे हूँ। एक बात बता, ते 4 घंटा ले कथा में बैठे रहे, त 5 मिनट घलो तोर ऊपर कथा बैठिस का? त वो कथे, "हमर ऊपर नहीं बइठे, हम ओकर ऊपर बइठे रहेन," कथे। अउ तोर ऊपर जे दिन माने कथा बइठ जही ना, तो समझ आ जही। भगवान शंकर जी पार्वती ला बात बतात हे कि देख पार्वती, भगवान के कथा सुनना अउ सुनाना बड़ा मुश्किल के बात हे कथे। वो पहित के बात हे। अउ आज तो गा अइसे हो गे हे कि भगवान के कथा सुनाना, कहना बिल्कुल बड़ा मुश्किल के बात हे। भगवान के कथा कहना, सुनाना एक अइसन बात हे। हमर गुरुजी कथे कि नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर कथे। नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर। ये नरिहर नी फूटे ल धरे, पानी में नरिहर नी फूटे। असने भगवान शंकर पार्वती ल कथे कि पार्वती, भगवान के कथा मैं सुनात हंव। हुरहा पार्वती के नजर ह भगवान शंकर के नरी में जे मुड़ी के माला पहिर रहे ना, तेला देख परिस ओ। भगवान शंकर ला पार्वती कथे कि भगवान, एक बात बताओ, ये जो नरी में माला पहिरे हो आप मन, ये माला पहिरे हो आप मन, ये काय कथे? भगवान शंकर कथे, "नहीं पार्वती, जान दे, एला सुन के का करबे तेहा।" "नहीं भगवान, बताओ छे, ये पहिरे हो ना, बड़ा अलकरहा दिखत हे, मोला तो बिल्कुल अलकरहा दिखथे। आप ला अच्छा माला पहिरते हो, मोंगरा फूल के, गुलाब फूल के, गेंदा फूल के, अच्छा माला पहिरते हो भगवान, मोला बने लागतिस, मगर तुमन अलकरहा मुड़ी के माला पहिरे हो ना, ये ठीक नहीं लगत हे मोला।" भगवान शंकर कथे, "बतहूँ ते तोला दुख होही।" कइसे दुख होही? पार्वती, ये जो मैं पहिरे हों नरी में माला हे ना, ये जो मुड़ी के माला हे, जेला देखत हस तेहा ना, ये तोर मुड़ी के माला ए कथे। पार्वती कथे, "मोर मुड़ी के माला ए?" हाँ, ये तोर मुड़ी के, ये जतिक मुड़ी हवे ना, ये तोर ए। तब मैं तो जियत हों भगवान, वही तो सबसे बड़े बात हे ना, जियत हस तिही हा। अउ मैं हर अमर हों, मैं अमर हों, मैं नहीं मरों। जब भी तोर साथ में मोर बिहाव होही, ते मरत जास, तोर मुड़ी ल निकालों अउ माला पहिरथूं, अउ मरस, ते फेर मुड़ी निकालों, फेर माला पहिरों, अइसने मरत जास अउ मैं तोर मुड़ी ल पहिरत जावों। पार्वती, काबर तोर बिगर मैं रहे नहीं सकों पार्वती, विही पाय के हर जनम में तोर मुड़ी ल मैं पहिरत जथों। पार्वती सुनिस कथे, "अरे बाप रे, धन्य हे प्रभु, अतिक मया हवय ना, हाँ? एक काम काबर नहीं करो त?" कथे, "का काम?" "मैं कभू मत मरों, तुहरे सही महूं रहंव। एक धौमा मुड़ी ल काबर तुम माने पहिरत रहू, ओसने कर देव न महूं ला," कथे। पार्वती कथे, "एक धौमा मेहर जन्म लेथों, फेर मरथों ना, तेकर ले एक काम करो कि महूं ला अमर कर देव।" भगवान शंकर कथे, "अमर करे बर अमर कथा सुने बर लगही तोला। अमर करना हे तो अमर कथा सुने बर लगही।" अउ कथा सुनबिस ना, एक घांव के घटना बिल्कुल मोला याद हे, कथा सुने बर, कथे कथा सुने बर सुनात हों, बइठ कथे। भगवान शंकर पार्वती ला बइठारिस, अउ ओकर फेर जनम के बात ला, पिछले जनम के बात ला बताथे। तेहर अउ जनम में सती रहे, राजा दक्ष के बेटी, दक्ष माने हुसियार के बेटी, अउ हुसियार के बेटी हर अच्छा घर ससुरार जथे। ते ससुरार आय, एक दिन के बात ए, झुरझुर झुरझुर पानी आत रहय, हम दुनों झन बइठे रहेन सती के साथ में। अब भगवान शंकर सती ल कथे, "सती, ये समय भगवान के कथा सुने ल जतेन का?" सती ल मन में शंका होगे, "भगवान, तुमन सबले बड़े हव, संसार ले महादेव हो, अउ तुमन ल घलो सुने के जरूरत पड़त हे।" भगवान शंकर कथे, "सती, ये समय समय के बात हे, अब तोला कथा सुने ल जाना हे तो चल, महूं सुने बर जात हों।" सती मन में कथे कि ये कथा सुने ल जात हे, एकर नाम महादेव हे, त जे सुने ल जात होही, तेकरो ल बड़े होही। चल भई, कहिके भगवान शंकर के साथ में दुनों झन कथा सुने ल जात हें। भगवान शंकर बइला म बइठ गे गा, बइला ल धर्म कथे जी, अउ धर्म म बइठ गे, विश्वास ह शंकर धर्म हे, माने विश्वास हे अउ बइला धर्म हे। धर्म के चार चरण हे, सत, दया, तप अउ दान। तीन ठन गोड़ टूट गे, एक ठन रहि गे कथे, माने कलयुग में, ओकर नाम हे दान। पूजा पाठ उरक गे, तप जप ह उरक गे, आराधना उरक गे, योग मिलन उरक गे, ए दान भर बच गे कलयुग में। जेहर अपन 100% के धन ले 15% दान अगर करथे, त ओकर धन ल पवित्र माने गे हे। ये कलयुग के प्रमाण हे। काबर? भगवान शंकर जी खुद बइला म बइठ के जात हे, अउ माता माने सती के काय, ओह जगदम्बा हे, दोनों झन जात हे ना, शक्ति अउ शक्तिमान, दोनों झन जात हे भगवान कथा सुने बर। त ओकर सवारी काय? बघवा। बइला अउ बघवा में ददा ह बइला म बइठे अउ दाई ह बघवा म बइठे, बड़ा विचित्र बात होथे ना। दोनों झन बइठ के जात हे, देखो इकर परिवार ला देखो, ददा बइला म बइठत हे अउ दाई बघवा म बइठत हे। थोड़िक दूरिहा गिन ना मन तीर में, तहन दोनों झन एके ठा खूंटा म बांध दिन, बघवा अउ बइला। बइला बघवा ल पूछथे, "बने बने गा?" त बघवा बइला ल पूछत हे, "बने बने जी बइला?" ओ कथे, "हव भइया, कांदी भूसा चलत हे आजकल।" बघवा ल कथे बइला ह, "ते बने बने जी?" "सब बने बने हे जी, फेर हाड़ा गोड़ा नइ मिलत हे आजकल, बड़ा विचित्र म फंस गे हंव, माता जी के साथ में हंव ना।" अइसे कथे। देखो कितना एकता हे इकर में, श्रद्धा अउ विश्वास, शेर अउ बइला, कितना एकता रहिस हे जी तइहा जमाना में। ये परिवार शिव के माने पूरा। अउ आज के युग में देखो भला, ओ पहीं तो बघवा बइला के एके म पटे, आज तो कुकुर बिलई के नी पटे, यहाँ तक ले कुकुर कुकुर के नी पटे। बहुत झगड़ा होथे दुनिया में। मैं पूछे हंव मोर गुरुदेव ला, सबसे ज्यादा झगड़ा ह कोन होथे? त किहिस, बेटा, कुकुर मन होथे कथे। बर्दाश्त नहीं होय अपन सगा ल देखथे तहन। अब मैं केहेंव, सबले ज्यादा ये दुनिया में एकता काकर हे? त कौआ मन के हे कथे, ओमन बांट के खाथे। कौआ मन ह कभी एके झन नहीं खाय ओमन। अब भगवान शंकर गिस जी, अब भगवान शंकर अउ सती दोनों झन कथा सुने ल जात हें। अब कथा चलत हे, मैं बोलत हंव, मैं भाखा बोली मोर टाइम टाइम पर निकलत हे, वायुमंडल में जात हे। 88,000 मुनि जंगल के बीच में बइठे हें, पंडाल गड़े हे। भगवान शंकर कोई ल कहीं नहीं किहिस, सती ल कथे, "चल, चल तिया," माने वो कथा चालू हो गे हे। काकरो करा अइसे चुप्पे नी बइठन, अलग में बइठबो, हमला देरी हो गे, चल कहिके भगवान शंकर अउ सती दोनों झन बइठ गे। भगवान शंकर आँखी ल मूंद लिस, सुर सत्यम लग गे, आत्मा परमात्मा में लग गे। सुनना ते ओसने सुनना चाहिए, सुर सत्यम में, आत्मा परमात्मा में बिल्कुल सुनत हे ध्यान लगा के। ओतकी जान भगवान शंकर के नरी के सांप हा फन काट के पब्लिक के बीच में अइसे रह रहा हे। कथा कहने वाले के नाम का हे कुंभज ऋषि, अगस्त मुनि। वो कथा ल कहाथे, आँखी ल मूंदे हे। भगवान राम के 24वां अवतार में से सातवां अवतार राम के अवतार हे नारायण के। भगवान जंगल में विचरण करत हे, लखन सिया रामचंद्र की जय। अइसे कहिके हुरहा सांप ल देख परिस, अइसे फेन काटे रहय। वो कथे मुनि ह, "अरे बाप रे, मोर पंडाल में हा दे बड़े जान शिव जी आहे।" सांप के मतलब होथे काल, अउ ओला नरी में अउ लगाय तेकर नाम काय महाकाल। ये महाकाल आहे, बिल्कुल दर्शन करना हे कहिके वो कुंभज ऋषि रहय ते कथा कहत रहय ना, ओला छोड़ के लखन सिया रामचंद्र की जय अइसे कथे। अउ उठ के अपन गद्दी ले धीरे धीरे भगवान शिव अउ सती बइठे रहय ते ढन जात हे। बिल्कुल उतर के जात हे। सती कहत हे, "ये दे, ये दे आत हे, कथा कहने वाले कोन जनी दई, ये दे आत हे, ये हमरे ढन आत हे, ये दे बिल्कुल आत हे।" भगवान शंकर ला देखथे, "ये दे तोरेच करा आत हे, हमला का करना हे, ओकरे बर उघरा आय हस तेहा। कुर्ता कपड़ा ल पहिर ले केहेंव त नी पहिरे, दुंग दुंग ले उघरा हस, तेल फूल ल चुपर ले केहेंव, ते राख ल चुपर के आत हस। ये दे कान पकड़ के उठही, हमला का करना हे?" अइसे कहते हे, कहते हे, कहते हे, अउ वो मुनि जी जाके भगवान शंकर के पाँव में धड़ाम से गिर गे हे। जब गिरिस ना, "जय हो सच्चिदानंद, जय परमात्मा, जय हो भगवान," अइसे कहिके पाँव में गिरिस त सती कथे, "अई, एला तो मैं हा अलग सोचे रहेंव, ये तो यहाँ दुबड़ी गिर गे।" शंकर बिल्कुल चुप्पे हे, ये पाँव में गिरे हे, पर शंकर सुनत हे, वो चुप्पे हवे। सती कथे, "शंकर।" शंकर कथे, "तंग मत कर।" काहे? ये सुते हे ते, हाँ, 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 खुशी रहो, खुशी रहो, हाँ, हाँ, आनंद रहो, जय हो, जय हो, ले जाओ, अपन अपन काम ल करो, ले जाओ। मुनि जी रिहिस ना, त उठ के चल दिस हो। सती कथे, "अई, यहा कइसन हे दई? यहा कइसन हे? हमर ददा बताय रिहिस हे बेटी, नानचुन रेहेंव त। देख, कथा कहने वाले सबले बड़े होथे। सुनइया मन ओकर पाँव परथे," केहे रिहिस हे। अब आज उल्टा देखत हंव, यहाँ तो कथा कहने वाले हा सुनइया के पाँव परत हे। भगवान शंकर ल कथे, "शंकर जी, ये तलकरहा होगे।" भगवान शंकर कथे, "का होगे?" "ये पाँव पर दिस ना आपके, तो बने करिस ना। पाँव पर दिस, तोला कोई अड़चन हे?" "हाँ, हे ना। मैं आज ले सुने रहेंव कि सुनइया हा माने कथा कथे तेकर पाँव परथे, लेकिन ये तो कहइया हर सुनइया के पाँव पर दिस।" देखो, मुनि अपन काम करत हे, मुनि के काम मनन करना, ऋषि के काम रिसर्च करना, संत के काम हित करना, महात्मा के काम जोड़ना, अइसे होथे। त एक बात कथों तोला, कथे, "का बात?" "अपन काम ला ये करत हे, तोर काम ला ते।" "का काम ला करों मैं हा?" "त ये एक बात बता, ये कइसे आपके माने पाँव ल परिस हे?" त कथे, "अपन काम ल करत हे ना, मैं भगवान हों, अपन जगह में हों। वो कहने वाला हे, अपन जगह में हे, वो संत हे, वो ज्ञानी हे, वो अपन जगह में हे।" देखो, बड़ा विचित्र समझना हे एकरा। वो पाँव काबर परिस तेकर बात में बतात हे, अपन काम ल वो करिस, काबर ओकर काम हे प्रवचन करना, अउ हमर काम हे सुनना। मान ले जी, कोई पंचायत के सरपंच ह अपन काम ल करही नहीं, पंचायत के अधिनियम के जो भी लागू होही, ओला पंचायत के माने सरपंच ह ए करथे, ले काकरो घर बिहाव होथे, काकरो घर शादी होथे, अउ ते कबे सरपंच के माने सगा मन बर लाड़ू खंगे, सगा मन बर लाड़ू खंगे, त वो सगा ल सीधा भेज देबे का, जा सरपंच करा सील मोहर मार के दिही, मोला चार ठन लाड़ू मिले कहिके, वो दे दिही सरपंच? अपन काम ल वो करही। ये पाय के शिव कथे, तोर काम ल ते कर, अपन काम ल करिस, लेकिन मन में भ्रमित होगे, मोह उत्पन्न होगे कि ये पाँव काबर परिस। भगवान शंकर बड़ समझाइस, लेकिन समझे नहीं, उठ गे, कथा घलो उरक गे, वो सुनबे नहीं करिस। भगवान शंकर कथा ला सुनिस तो कथा के बारे में जानिस। सती माता देखो, प्राकृतिक जीव अउ ईश्वर, बड़ा विचित्रता होथे। माता सती हे तेहर भगवान शंकर ला पूछथे, "भगवान, एक बात बताओ, ये तुंहर पाँव परिस तेकर नाम का हे?" कथे। तब वो बतइस, ओकर नाम हे कुंभज। जे पाँव परिस तेकर नाम हे कुंभज। कुंभ माने का होथे? घड़ा, गगरी। अज माने का होथे? ओकर बेटा। गगरी के बेटा ल का कबे? अतिक बल ला ठेकवा। कथा कहने वाला ठेकवा, अउ सुनइया समुद्र हे, त उल्टा पुल्टा लागबेच करही। माता सती के मन में कुदुर बुदुर होथे, समझ नहीं आथे, अउ जाथे, पाँव काबर परिस, ओकर घटना हे, ओला पाँव काबर परिस, एकर पाँव काबर परिस, अउ धीरे धीरे जाथे। भगवान शंकर जी राम के कथा सुने हे अउ राम ल पाए बर जाथे। एकर मन में मोह रूपी हे, अउ ओकर में राम ल पाए बर हे भैया। आओ चलन आगू डहर का होथे। लखन सिया रामचंद्र की जय। माया म झन ते भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा गा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, बर हवे बड़ा दुरिहा, रेंगे बर हवे बड़ दुरिहा। रेंगे बर हवे बड़ दुरिहा, रेंगे बर हवे बड़ दुरिहा। ओ, आ, हो, हो। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। जिनगी के रद्दा खोदरा डिपरा, देख सुन के पाँव ला मड़ाबे। देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। मुड़ी मा पाप के हे बोझा, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। मुड़ भसरा तैं हा गिर जाबे, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। लखन सिया रामचंद्र की जय।